वही बोलती है। बेड गड़ गे हंसिया में, कम से कम 40 ठन बेड हे संगवारी हो, काबर कि मैं बेड लाय बर गे रहें। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मैं खनत हंव बारी, अउ एमा बोए हन तिवरा भाजी। तिवरा भाजी बोल के तिवरा बोल। तिवरा बोए हन, भाजी मतलब बनही नहीं। दे हे भाजी में। ये है ना, का कहिथे, मास्टर भाजी भी कहिथे, सखी भाजी भी कहिथे। सखी भाजी लेकिन बिकट फदकथे, मतलब डारा भी लगा देबे ना, तो ये डारा तको हो जाथे। अब एला खान दे, खाने के बाद ना मऊ हे खातू। खातू डालवा देबे। आही लइका मन का। एकदम बढ़िया। बढ़िया है ना? कचरा कैसन? जल्दी जल्दी खन तन फेर माता देखे जाबे। ताकि से फेरा लगा के ना। डांड़ खेला ही आज। डांड़ खेला ही संगवारी हो, बइला अउ गाय अउ बछरू, बाकी थे भैंसी भैंसा सब ला डांड़ खेला ही। जाबो हमन देखे बर अभी दईहान, अउ अभी फिलहाल खाना खा के डाली। अभी हम खनथन तुमन खाना है। अकेला खाऊं मतलब। देखा संगवारी हो, खाना थे भाई, ये हराय बोहार भाजी अच्छा हो गया ना। एमन अउ ना खातू वातू डलवा देबे ना, तो खातू तू डलवाही ना, तो मतलब सुन ना, ऐसे खन दे गोल गोल, खाए बाद अच्छा खातू डलवा दे। नहीं, पत्तल तोड़ दे, ठीक है, खातू करके। और इतनी वहाँ संगवारी हो दे चना भाजी छिंचा है, अभी टोरी से चना भाजी ला मुरई, और इतनी है दे फूल, नींबू और जाम पेड़, और ये हरा मेथी, ये दे सेमी नार का केंद्रा मन हा हे कर देथे, हलाकान कर देथे संगवारी हो। ये दे, ये अभी पत्ता धनिया, भांटा, भांटा मस्त फरे, पताल, चिरपोटी पताल आए हैं। ये दे, एला नींदे लगी, पूरा मतलब कचरा मन ना हो जाथे, पूरा कचरा कचरा हो जाथे। बने खान बने, ऊपर ऊपर भला चोचमा था। बने खान दबा के ऐसे खान अच्छा। तो मतलब वो अंदर के जाले जाही जड़, ऐसे में टोरबे ना भाई ना तू खान जाथे। कितना गड्ढा है? नहीं, ये गड्ढा देखा तो गड्ढा। सही में? चलो संगवारी हो, खाना थे बा तब तक, है ना, महू दुकान बैठे आज माता रे तभो ले, है ना, कार माता रे संगवारी तो 12 बजे के आसपास होही, तब तक एक खाने। आए माता देखे ला, कौन कौन माता देखू? कैसे नाचना है? एकर बर तो कपड़ा नहीं लेवाए। वही बोलती है। अउ काफी भीड़ लग गए है, वहाँ दे आगे सब माता देखे बर। बाजा आए नहीं संगवारी हो अभी, अब चल जात हन तो बेड बर। संगवारी हो दे, हमन ह अभी आगे गे रहे सरदा बेड लाए बर। अउ मातर शाम के देखत मातर एक पूरा बेड गड़ गे हंसिया में, एक कम से कम 40 ठन बेड हे संगवारी हो, काबर कि मैं बेड लाय बर गे रहे, तो ये बेड लाए हूँ। अउ काय कबे संगवारी हो, आज हमर गाँव में मतलब बोलथे अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना। मातर रही संगवारी हो, लेकिन काय करबे, मजबूरी में मतलब नहीं जा पाए हूँ। अउ वीडियो तो नहीं बन पाई संगवारी हो मातर की, काबर के ओती पर मतलब समाप्त भी हो गई, काबर पूरा माता वाता हो जाथे ना, ओकर बाद खीर उर बांटथे, खीर उर बांटथे, ओकर बाद समाप्त हो जाथे, ओकर बाद जैसे मतलब हर घर घर जाके मतलब नाचथे आवत हो ना। अउ काय करबे संगवारी हो, कल गुरुवार भी हो जाही, अउ गरीब मन के तुही ना कोन दिवाली तुही नहीं, तो अभी के मन बन के संगवारी हो फटाका फूटते हे। अउ अगर कल बर बेचल जाही संगवारी हो, तो बेच के आही, तो दो चार पैसा आही, फिर खर्चा चलही। और आज कमाना है तो कल खाना है, कल कमाना है परसों खाना है, ये संगवारी हो। तो चलो कहूँ होही तो दिखाता संगवारी हो। एकदम सुनसान हो गए संगवारी हो, कार सब झन मातर देखे बर गे हे, एकदम सुन हो गए, कोकरो हर के लाइट नहीं जलत है, एकदम चुप अंधियार है। चलो संगवारी हो, चलो। संगवारी हो, मातर तो हो गई से। है ना। अउ अभी आय रिहिस हे राउत मन नाचे बर, अउ ढमक ढमक नाच के चल दिस, फोकट नाचिस संगवारी हो, अउ पैसा ले लिस दबा के। अउ परी मन तको एकदम चिढ़ियावत रिहिस हे कि के पैसा दे परी ला? परी ला 110। हाँ, 110 रुपये परी ला। हाँ। तो चलो संगवारी हो, का आज दोस्त के बर्थडे है ना, तो आज भी बर्थडे मनाए जात हन। तो चलथन संगवारी हो, हम मिलथन सीधा। देख सको संगवारी हो, आज हरय हमर याद राम सर के बर्थडे, और अच्छा फुल तैयारी करे सब्बे झन लइका मन ह। ये दे मस्त शानदार, आज परमानंद सर, चाची, चल। एले काय बांधे हे? ए, लागे का? मैं सोच के बढ़िया बांधे का कहा था। याद राम सर टेंट वाला होके थोड़ा लाइटिंग में थोड़ा कमी हो गई। तो तैयारी चलत हे भाई। हाँ, दिखिस भी बढ़िया हे। अब कैसे जग जिया के बढ़िया हे। नहीं, अब ठीक है सर, ये तरफ अच्छा है। लाइटिंग के जुगाड़ में लगे हैं परमानंद सर, महेंद्र सर। देख के पाछू खोजो भाई। लक्ष्मी माता ही है। और उनकी मम्मी जी द्वारा शानदार संप्रेम भेंट, है ना, जो उनको राशि दिया गया है, याद राम सर द्वारा ये कमिटमेंट किया जाता है कि उस राशि में दो जीरो लगा के मम्मी जी को वापस करना है। Thank you दोस्तों। Happy birthday. देखो, देखो। आप लोगों के लिए। बहुत बढ़िया। छोटे छोटे करे घूम जाए। हाँ, लो, आप एक दूसरे को साथ देखना खाता सर। वो पता नहीं अगली बार की बात। आधा जन होती देखा था ना, लेकिन गिरा। चलो, आप अपन भाई का दोनों को थोड़ा सा केक कटिंग हो गया, अब कहाँ का नाश्ता? साथ में बैठे हैं हमारे ग्रेट प्लेयर मिस्टर परमानंद साहू साहब। अब्बड़ दूरिहा ले आए हैं, 30 किलोमीटर दूरिहा ले बर्थडे मनाए बर साथियों। लो सर, आप सर, अपना लाइफ पता नहीं, अपने का बस खा गए। अभी हम घर में आ गए, है नी, बर्थडे मना के आ गए संगवारी हो। और लइका मन तो भारी खुश रहिस हे, बर्थडे रहिस त ओकर पापा के रहिस हे। तो बहुत एंजॉय करे हैं संगवारी हो, है ना। और सर मन तको आय रहिस हे, एक झन सर आय रहिस हे नया पारा, है ना, जेमा हमर पारा से ना ओ पारा, तो ये हमर जूना पारा है, वो नया पारा से आय रहिस सर ह। और हमर परमानंद सर आय रहिस हे भाई। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना। तो सर ह कबजदा से आय रहिस हे और सर मन ओती गिस हे क्या संगवारी, मैं आप मन ला आज के मातर नहीं दिखा पाए संगवारी हो, है ना, एकर बर क्षमा चाहत हूँ। और थोड़ा बहुत झलक दिखाए संगवारी हो, तो हमर वो घर में, जूना घर में आय रहिस हे, तो थोड़ा बहुत दिखाए संगवारी हो। तो मिलथन अगले वीडियो में, तब तक इजाजत, जय जोहार, जय छत्तीसगढ़।